हेलो बच्चों। आज हम डोमेस्टिक एनिमल्स के बारे में पढ़ेंगे। बफेलो। बफेलो मीन्स भैंस। बुल। बुल मीन्स जंगली भैंस। कैमल। कैमल मीन्स ऊंट। कैट। कैट मीन्स बिल्ली। काउ। काउ मीन्स गाय। डियर। डियर मीन्स हरिन। डॉग। डॉग मीन्स कुत्ता। डंकी। डंकी मीन्स गधा। फिश। फिश मीन्स मछली। गॉट। गॉट मीन्स बकरी। हैमस्टर। हैमस्टर मीन्स हैमस्टर। hen। hen मीन्स मुर्गी। हॉर्स। हॉर्स मीन्स घोड़ा। ऑक्स। ऑक्स मीन्स बैल। पैरोट। पैरोट मीन्स तोता। रैबिट। रैबिट मीन्स खरगोश। पिग। पिग मीन्स सुअर। sheep। sheep मीन्स भेड़।